पूर्वकथा। न्हापा न्हापा थ्व पर्वतं भति उखे गन्धवतीपुर धइगु छगू नगर दु। थ्व नगरय् महारथ धइम्ह जुजुं राज्य यानाच्वन। थ्व महारथ जुजु साप हे न्याय व नीति सःस्यूम्ह, शास्त्र विद्यादि पारंगत जुयाः महापराक्रमीम्ह, अले नाप नापं तसकं दया, करुणा, त्याग, तपस्यादि नं धर्मात्मा नं जुयाच्वन। हानं जुजुया छम्ह महारानी दु। वयापाखें महाप्रसाद, महादेव व महासत्व धइपिं स्वम्ह काय्‌पिं नं दुगु जुयाच्वन। छन्हुया दिनय् स्वम्ह राजकुमारपिनि थीथी सल्लाह यानाः वनक्रीडा स्वः वनेगु इच्छां थः अबु जुयाच्वंम्ह जुजुयाके बिन्ति याः वन। जुजु महारथं नं थः स्वम्ह प्राण थें यःपिं काय्‌पिन्सं याःगु इच्छायात लिगने मफयाः वचन बिल। अले थः अबुया वचन जक दयेवं महाप्रसाद, महादेव व महासत्व स्वम्ह राजकुमारपिं तसकं लय्‌लय्‌तायाः वन विहार यायेत व वनक्रीडा स्वये धकाः थःगु राज्यं पूर्व दिशापाखे लाःगु गन्धमादन पर्वतय् मन्त्रीपिं प्रमुख आपालं सैन्य सिपाइँत नाप नापं सल, किसि थःथःपिन्सं नं गयाः मेपिन्त नं गय्‌काः नाना प्रकार बाजा थाकाः खुब उत्साहं थःगु देशं पिहां बिज्यात। थःगु देशं पिहां बिज्यानाः वंवं वंवं थुखे थःगु देश झन झन ल्यूने लानाः तापाना वन। गन्धमादन पर्वत न्ह्यःने सतिना वल। कथं थें वनान्तरय् नं थ्यन। वनय् धाःसा नाना प्रकारया स्वां हुयाच्वंगु खः। उकिसं राजकुमारपिन्त स्वां धइगु स्वम्हेसितं साप हे यः। उकिं स्वांया लोभं राजकुमारपिं स्वम्हं लय्‌लय्‌तातां झन झन वनान्तरय् दुहां बिज्यात। गबलें स्वां थयाः, गबलें स्वानं थवं थवय् कय्‌काः ख्याः यानाः म्ये हालाः नाना प्रकारं रसरंग यायां च्वंबलय् छखे इमिगु आपालं ई वंगु इमिसं मचाल। मेखे इपिं दूर वनान्तरय् लाः वःगु होश मन्त। थथे जुजुं लिपा मन्त्री, सिपाइँ आदि फुक्कं छखे छखे लात, राजकुमारपिं जक मेखे लात। थुखे मन्त्री व सिपाइँतय्‌सं राजकुमारपिं स्वःबलय् छम्हं खने मन्त। न्हापा ला उखे वनय् दुने दइ नि धइथें मति, तर लिपा उखे थुखे गनं ससःतिक लुइके मफयेवं तसकं धन्दा जुल। हानं मां मां लुइके मफुसेंलि अले सैन्य सिपाइँत सःताः मन्त्रीं धाल, का स्व सैन्य सिपाइँत, झीसं आः तक राजकुमारपिं लुइके मफुनि, उकिं छिपिं सकलें थ्व गन्धमादन पर्वतया दिसा दिसा पतिकं चाःहिलाः राजकुमारपिं गन खः स्वः हुँ। मन्त्रीया आज्ञा शिरोपर यानाः फुक्क सैन्य सिपाइँत दिसा दिसापतिं उखें थुखें वनाः माः वन। तर प्यंगू दिसाय् मालाः नं लुइके मफु। राजकुमारपिनिगु सः जक नं ताये मरु। गुलिसिया बिचारय् ला थथे नं वन, झीपिं छखे लायेवं राजकुमारपिं सकलें झी लिहां वने धुंकल धकाः लिहां बिज्यात जुइमाः। थथे मतिइ लूपिं सैन्य सिपाइँत जक भति हथाय् पथाय् मचासे वनान्तरय् चाःहिलाच्वन। हानं गुलिं सैन्य सिपाइँत मां मां उखें थुखें जुजुं लुइके मफयाः निराशां थःथः ख्वाः खिउँकाः म्हय् स्यः मरुपिं थें थाकय् जुयाः अथें च्वनाच्वन। गुलिं सैन्य सिपाइँत मालावं वनाच्वन। गुलिं सैन्य सिपाइँ व गुलिं मन्त्रीपिं धाःसा राजकुमारपिं आखिरय् वनान्तरय् गनं दथुइ लानाच्वन धकाः बिचाः याःलिसे नुगः पिपिच्याकाः मतिइ खँ काचाकाचां काय्‌काः बिचार बुद्धि झन झन कःका स्वः थें स्वकाच्वन। गुलिं मन्त्रीपिं व सैन्य सिपाइँत धाःसा राजकुमारपिं मालां मालां नं लुइके मफयाः छखें राजदण्डया भयं ग्यानाः मेखें राजकुमारपिनि मायां सालाः मनय् अत्यन्त दुःख जुइकाच्वन। तर उखे राजकुमारपिं धाःसा गबलें जंगलय् ह्वयाच्वंगु स्वां झन झन थ्वयाः थवं थवय् कय्‌का कय्‌काः म्हितेगुलिइ आनन्द तयाच्वंसा गबलें स्वां थ्वयाः आनन्दं फ्यतुनाः स्वांमाः हनाः क्वखायाः थःत थःम्हं ल्वःमलः स्वयाः दंग दंग जुइकाः न्हिले न्हालाच्वन। हानं गबलें वं वं छम्ह राजकुमारं हुँ खं ला सिमा च्वय् च्वय् सुक सालिक धकाः क्यंसा मेम्ह राजकुमारं ग्व जिं मखं धकाः हालाः वनाच्वन। थथे सुक, सालिक, कोकिल, मयूर, चक्रवाक इत्यादि झंगः पंक्षीत बाजिं बाजिं अप्वः अप्वः थःम्हं खंकाः मेपिन्त क्यनाः न्हिला न्हिलाः ख्याः यायां वनाः छगू वनया दथुइ च्वंगु पुखू सिथय् थ्यंकः वन। अनंलि हानं लिपा अप्वः स्वां चःस्वां थ्वल। व थःथः फत्तिं फत्तले ल्वइकथं बांलाःकथं छुत। थुकिकथं वनय् स्वम्हं आनन्दं खँ ल्हानाः गबलें बाजि चिनाः न्ह्याइपुक ख्याः यानाः वंवं स्वम्ह राजकुमारपिं झन हे वनान्तर दुने दुहां वन। लिपा आपालं थथे थःत थःम्हं मचाय्‌क आनन्दं म्हिताः न्हिलाः वंवं दूर वनान्तरय् थ्यंकाः बल्ल दक्वसिबय् तःधिकःम्ह राजकुमार महाप्रसादया मतिइ, ए, थः मन्त्रीपिं सहित सकलें सिकार वःपिं गन लात थें धइथें जुल। अले थ्व खँ स्वम्हेसियां सल्लाह जुल। हानं छखे लाःपिं मन्त्री, सैन्य, सिपाइँ नाप लायेगु मतिइ तयाः गबलय् थुखे वन, गबलें उखे वन। तर न्ह्याक्व माःसां माः वंलिसे तं थें जुइक मलुसेंलि इमि मतिइ ग्याःथि ग्याःथि च्वनावल। अले दक्वसिबय् तःधिम्ह राजकुमार महाप्रसादं थः किजा महादेव व महासत्वया ख्वाः स्वयाः धाल, किजापिं, झीपिं आः ला धात्थें दूर वनान्तरय् लाः वः थें च्वन। थन ला धुँ आदि वन्यजन्तुया भय दु। जिगु मनय् ला ग्याःथि च्वनावल। झीपिं विनाश कारणय् थन सी माले फु। महाप्रसादयागु खँ न्यने धुंकाः महादेवं थःगु मनया खँ धाल, खः दाइ, जिगु मन नं आः ला साप हे ग्यात। जिं धाये जक मछालाच्वंगु खः। गुलि गुलि माला जुयाः नं छखे लाःपिं मन्त्री सहित सैन्य सिपाइँत नाप मलात, उलि उलि हे जिगु मन ग्याना वःगु खः। जिगु मनय् ला अझ झीसं सुइगु ख्वाः स्वये मखंक प्राण वनीगु जुल ला धइथें नं शंका जुयावल। दाजुपिं निम्हय्सिगु खँ न्यने धुंकाः महासत्व राजकुमारं धाल, दाजु महाप्रसाद, दाजु महादेव, जिगु मनय् ला थुज्याःगु भय छाय् धइथें बिचाः वः। जिं स्वये ला झन थन दूर वनान्तरय् झीसं गबलें गबलें मखनापिं ऋषि, मुनि, तपस्वीतय्गु दर्शन लाये फु। दाजु महाप्रसाद, थ्व गुलि सुनसानगु थाय्। थुलि मनया याउँसे च्वंकीगु थासय् अवश्य नं ऋषि, मुनि, तपस्वी आदि दइ। हानं थुज्याःगु वनं हे ला मनूयात अनेक दुःख कष्ट जुइगुलिं मुक्त यानाबीगु जात जातया वासः बीगु। जि ला उकिं अझ भतिचा उखे वनय् वनेगु मन दु। हुंकन अझ न्ह्याइपुसे च्वं थें च्वं। महासत्व राजकुमारं थुलि धयाः हानं वनया दुनेपाखे वन। अले निम्हं राजकुमारपिं नं वन। महासत्व राजकुमारं अनेक खँ ल्हानाः व ग्यानापुगु जंगलय् दाजुपिन्त न्ह्याइपु खंका बीगु स्वल। थुकथं ववं इपिं वनया मूलगु ज्वलय् थ्यन। अन जवंखवं गुँखि व पौमया झाः जुयाः लँपु हे मरु। झाः ख्यना वनाच्वंच्वं तसकं तःजाःगु छगू ज्वलय् मादु छम्हय्सिया मचा बुयाच्वंगु खन।